एरिया गबुराछरा एडीसी विलेज को दखल करने के लिए बीजेपी और तिप्रामोथा यूथ के मैदान पर संघर्ष पे उतरे। मारपीट में दोनों पक्षों के 1 दर्जन से अधिक लोग घायल हो गए। दोनों पक्षों की ओर से आरोप प्रत्यारोप लगाए जा रहे हैं। भाजपा का आरोप है कि गबुराछरा भाजपा पार्टी कार्यालय पर तिप्रामोथा ने हमला किया। पार्टी कार्यालय और एक बाइक स्कूटी को तोड़ दिया गया। दूसरी ओर तिप्रामोथा ने आरोप लगाया कि भाजपा के लोगों ने गबुराछरा एडीसी गाँव पर कब्जा करने के लिए स्वच्छ भारत कार्यक्रम पर अचानक हमला किया। मौके पर पुलिस सहित विशाल टीएसआर बल पहुंचे। स्थिति तनावपूर्ण। पार्टी बসে বসে আসছিলাম আজকে সকালে মনে করেন 8টার দিকে 8টার 10টা বাজে আর আমরা গেছি পঞ্চায়েতে ডিমান্ড জমা লাগে। কোন পঞ্চায়েত? পঞ্চায়েত তো ডিমান্ড জমা দিয়ে আসছি আমরা পার্টি বসে আর আইয়া বইয়া গেছি বইয়া হেটা আটকা আইয়া আমরা হামলা করছেন টিপ্রামোথা আটকা আমরা কয়েকজন আহত হয়েছে। কয়জন আহত? আমরা এখন আহত 4 জন দেখছি আর আটটি কই গেছে অনেক মানে তো আর পার্টি অফিস কে ভাঙছে শেষ আর বাইক ভাঙছে দুইটা, একটা স্কুটি আর একটা বাইক। তারা কতজন আছিল? তারা আছে তো 20 জন আছে। আর পরে আসেনি করতে পারি না, আমরা বাইরে গেছি পরে আসি না, এরপর তো থানা স্টাফ গেছে।